नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुणावां। आज री अपनी बात है दो मित्र और ठगों री। दो मित्र जो बड़ा प्रेमी हा और आपरी सूझबूझ हूँ, आपरी समझदारी हूँ उन ठगों ने ही सकमो दे दियो और ठगों ने ही आपरे जाळ में कवर कर दिया और वाने किण प्रकार हूँ सजा दिलाई। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। उणो कांई वे, आपरी मोबाइल स्क्रीन माते आपने वीडियो नयो चढ़ावतो ही नोटिफिकेशन मिल जावे, आप उण वीडियो ने सबऊं पहला देख सको। तो पुराने जमाने री कोई एक बात है। तो एक गांव रे मो दो मित्र हा। एक व्यापारी हो, जिने व्यापारी एक लड़को हो, जिनो नाम हो संतोष। अरे। अब वो संतोष बड़ो सीधो सादो लड़को हो। हाँ। और माँ बाप रे एक ही संतान वे नी। अरे। जणो माँ बाप उन्हें बहुत ज्यादा लाड प्यार दिया करे। अरे। और घणी वे माँ बाप रे देखो हात वे तो ही प्यारे ही वे। हाँ। लेकिन एक संतान वे नी तो वो बहुत ही ज्यादा लाडकी हो जावे। अरे। संतोष लाडको पुत्र हो और व्यापारी व्यापार करने जावे जणो गांव बारे दूर जाणो पड़तो। दूर जाणो पड़तो जणो आपरे पुत्र उण संतोष ने हमेशा सिखावे, बेटा टाइम खराब आवे और थने बारे व्यापार करने जावणो, हमेशा हावचेत रहणो, मारो कहणो बराबर मानणो। और वो संतोष है जको आपरे पिताजी रो कहणो बिल्कुल लोपे नी। अरे। और हर एक बात, छोटी छोटी बात रे में वो संतोष ध्यान देवे। अरे। अब संतोष ने आप ही कहे, बेटा, अपने गांव रे में कोई बुरो मिनख वे नी, अरे। उनी कदी संगत नी करनी। हाँ। और वो कहे नी, खोटे री संगत में खोटो कहवाई, खोटे री संगत में खोटो कहवायो, क्यों गयो उन्ने हाथे, धन गमायो न मायनो गमायो न ठबको लगा दियो हाथे। तो खोटे री संगत में जाओ जणो तो अपणो मोड़ो ही लागी। जणो वो लड़को पिताजी ने कहे, पिताजी मैं कदी खोटी संगत नी करूं। अब यूं करते करते उण गांव रे मो एक राजा, राजा रे एक सेनापति, सेनापति रो लड़को जिनो नाम हो सुंदर, और उण सुंदर रे हाथे उण संतोष री गहरी मित्रता होगी। अब वो कहे नी, कई मित्र कई मित्रोलिया ताली मित्र अनेक। अरे विपदा पड़्यो दुख बैंस ले बे लाखों में एक। यूं तो 5 रुपया रा पकोड़ा खावे न के थूं न मूं दोस्तों, दोस्तों, कदी काम पड़े न मोबाइल बंद कर दे, फोन ही को उठावे न। तो वा कोई मित्रता नी हुई। मित्र वो जको होमले रे कहने री जरूरत नी पड़े, काम पड़ते ही हाजिर हो जावे। अब दोनों रे मो गहरी मित्रता। एन संतोष रे पिताजी व्यापारी हा, बे बारे एक बार कटे काम करने वास्ते गियोड़ा। और उठे जको मोड़ा वेगा आया, बोरे जो, ये मतलब शरीर तबीयत बिगड़ गई। तो गांव रे में आया, कई वेदिया लाया, कई दवाखाने गया, दवाई वगैरह लाई, पण ए जको दवाई कोई कार करी कोनी। दवाई कोई कार करी नी। होळे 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 देखो बुढ़ापो है नी, बुढ़ापे रे मो कंवरा राम जी मिनख ने हपनो ही हुकरो आवे कोनी, उन्हें ऊंधी ज हूजी, क्योंकि बुढ़ापो तो खोटो है सा। पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गात। अरे डगतो हाले डोकरो लकड़ी लीधी, लकड़ी लीधी हाथ, कमर में वलिया कूबा। अरे नी गोडों में गाड की करवा में चलता फरता डगे पड़ो कठे राखसो हाथ। अरे पोरो पलटियो पूनमा पसे धूजण लागा गात। वाह भाई वाह, यूं ही हुंकारा देता रहो, ये बहुत ही बढ़िया हुंकारा है सा। अब वो है जको व्यापारी एक दिन आप जणो परलोक सिधार जावे, खत्म हो जावे। एन संतोष आपरे घर में रहवे, आपरी माँ रे हाथे। और यूं करते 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 संतोष बारे काम माते जावे नी, घरे बैठो वे फ्री, जणो उन्हें पिताजी री बड़ी याद आवे। अरे। याद आवे जणो घड़ी घड़ी उणने रोणो आ जावे। एन भळे जको आंसू पोंछे, भळे थोड़ी देर भळे याद आवे, भळे रोणो आ जावे। एक दिन सुंदर उठे आवे। सुंदर उठे आवे जणो सुंदर आपरे मित्र उण संतोष ने कहे, संतोष, मैं थारे दुख ने, दर्द ने, थारी तकलीफ ने, थारी विपदा ने, संकट ने समझूं। थारे पिताजी जाणे हूं आप अकेला हो गया, लेकिन मैं थारो मित्र हूं। पिता री जगह तो पिताजी ज है, लेकिन मैं मित्र हूं, थारे हर काम रे में मैं थारे भेळो। अरे घरे बैठो कईं नी वे, कठे जाओ बारे व्यापार करो, एन एकलो थूं नी जाईजे तो मूं थारे भेळो हालूं। आपे दोनों व्यापार करो। अब वो जो सुंदर हो नी, वो सेनापति रो लड़को हो। एन वो भी आपरे पिताजी रे कने कने रह रह न आप जणो अच्छी अच्छी तलवार चलावणी, भाला फेंकणा, बंदूक चलावणी, शस्त्र चलावणा सब सीख गया। तो हमें शस्त्र चलावणो सीखोड़ो, उणी संगत करी जणो वो शस्त्र चलावणो सिखा दे। तो संतोष ने ये काम हैंग हिखा दिया। संतोष ही कोई योद्धे हूं कम नहीं हो। अब सुंदर रे तो बड़ो उणे जको राजा रे दरबार में सैनिक रे पद माथे जावणो, और संतोष ने बे चीजों हिकाई न कह्यो, आपे बारे कठे व्यापार करने हालो। अब संतोष ने मन रे मों धीरज बंधावे, कह्यो, संतोष मजबूतपणो राखो, आप यूं घायल मत वो। अरे माँ बाप के नहीं अमर नी आया है, म्हारा ही एक दिन जाणा है, थारा ही गया है, और इण दुनिया रे मों अमर कोई नी आयो है। तो एक वो कहे नी कि मजबूतपणो रखणो दिल में, मजबूतपणो रखणो दिल में, मजबूतपणो रखणो दिल में, और दुख में दीनपणो दर्शावणो नाय। सलणो कुल रीत बडेरन की, हरसूं हेत ये हटावणो नाय। अरे उपकार भलाई हो तो ना हो, बिन स्वारथ बैर बसावणो नाय। अरे सिमनेस कहे हंस के रहणो, मर जावणो पण पासो आवणो नाय। कितनी बढ़िया बात लिखी कवि सिमनेस कि मजबूतपणो रखणो दिल में, इण दिल ने हमेशा मजबूत राखणो। और दुख में दीनपणो दर्शावणो नाय। मिनख रे मों दुख पड़ जावे नी, तो किणी आगे रोणो नी रोणो, क्योंकि दुनिया रो एड़ो नेम है। रो रो न बात पूछी न हंस हंस न दुनिया ने बताई के फलाणे रे मों तो केड़ी बीती है। इण वास्ते खुद री कमजोरी किणी जाहिर नी करणी, किणी बतावणी नी। मजबूतपणो रखणो दिल में और दुख में दीनपणो दर्शावणो नाय। अरे सलणो कुल रीत बडेरन की। बूढ़ी और केवड़ी रीति रे माथे हालणो, थारे पिताजी थने हमेशा अच्छी सीख देवता। उण मार्ग ही हालणो। सलणो कुल रीत बडेरन की, हरसूं हेत हटावणो नाय। भगवान हूं हेत कदे हटावणो नहीं। उपकार भलाई हो या ना हो, किणो ही भलो वे तो ही ठीक और नी वे तो ही ठीक, पर बिन स्वार्थ बैर बसावणो नाय। बगैर फालतू रो किणो ही बैरपणो मोल नी लेणो। वो कहे नी, एक भजन में कहे, अरे भला किसी का कर ना सको तो, अरे बुरा किसी का मत करना, अरे कांटे बनकर, अरे पुष्प नहीं बन सकते हो तुम, कांटे बनकर मत रहना। किणी मार्ग रे मों, हेरी रे मों फूल नी बिछा सको नी, तो कांटा कदी नी पाथरणा। किणी भलो कर नी सको तो उणो बुरो कदी नी करणो। जद कह्यो कि उपकार भलाई हो ना हो, बिन स्वार्थ बैर बसावणो नाय। अरे सिमनेस कहे हंस के रहणो, मर जावणो पण पासो आवणो नाय। मर जावणो पण पासो आवणे री कदेई नी सोचणी। अब वो संतोष हो, संतोष हो जको आपरे उण मित्र सुंदर री बात हुणी जणो उणे मन रे मों बड़ो यूं धैर्य मतलब आयो एन धीरज बंधियो। क्योंकि देखो आखर आखर में फर्क होया करे कि वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे आपो ही शीतल होय। वाणी हमेशा एड़ी बोलो खुद ने खुशी वे और होमले ने खुशी वे। नी तो नी वो कहे कि एक शब्द तो वो वे कि नी दवाई री जगह काम आ जावे, एक आखर वो है जो बहुत बड़ो घाव कर दे। क्योंकि शब्द विषारे बोलिए, शब्द के हाथ नहीं पाँव। अरे एक शब्द औषध करे न एक लगावे घाव। एक शब्द तो दवाई री जगह काम आवे न एक है जो किनी घाव कर दे। तो वो सुंदर रो है जको संतोष रे बड़ो प्रेमी मित्र हो, और मित्रता किने के? जिण मित्रता रे मों प्रीत वे उठे पर्दो नी होणो चाहिजे बीच में। मन री, तन मन री बात कहवे, वही तो प्रेमी मित्र है। वो कहे नी, प्रेम जहाँ कुछ नेम ना दीखत, प्रेम जहाँ कछु नेम ना दीखत, नेम जहाँ प्रेम न छाछो। यानी जठे प्रेम वे नी, उठे कोई नेम नहीं वे। प्रेम में केड़ा नेम है? और जठे नेम है, उठे प्रेम हाचो नहीं है। प्रेम जहाँ कछु नेम न दीखत, नेम जहाँ प्रेम न छाछो। अरे प्रेम कह्यो मुख से नहीं जावत, और जानत है हृदय जन राछो। प्रेम मुंडे ऊं नी कहीजे कि मैं प्रेमी हूँ, मैं प्रेम है, अपणे प्रेम है, वा काम नहीं आवे। हृदय रे मों, अंतरात्मा रे मों ब्रे जागृत है तो वही प्रेम है। प्रेम बिना दिल ज्ञान सूझे नहीं। अगर ज्ञान अर्जित करणो वे तो प्रेम लगावणो बहुत जरूरी है। प्रेम बिना दिल ज्ञान छुए नहीं, वेद पुराण और ग्रंथ थे बासो। चाहे वेद पुराण ग्रंथ बास लो, लेकिन प्रेम नहीं होयो तो बोरे प्रति तो वही काम आपणे आवे कोनी। प्रेम को पंथ बड़ो है जग में। इण संसार में प्रेम रो पद सबऊं बड़ो है। प्रेम को पंथ बड़ो है जग में, भारती पूर्ण निश्चय कर जासो। पूर्ण भारती जी महाराज लिखे है, आप निश्चय करन जास लो, प्रेम है जको सबऊं बड़ो है। अब उण संतोष ने उण सुंदर है जको धीरे बंधायो। एन उण संतोष कह्यो तो भाई आपे बारे हालो कठे काम माथे। के हालो पसे कोनी, हमें आज ही हालो। अब ये दोनों भाईड़ा, अब प्रेमी मित्र भाई जा, दोनों ही ऊंट लिया। और ऊंटों रे माथे उण गांव रे मूं कोई माल मसालो खरीदियो है, और उण ऊंटों रे माथे घाल बे बारे बेसण वास्ते जावे। बो न ठा हो बारे जाओ, बेसो, अपणे जको मुनाफो होय जणो, अबे पासा घरे आ जाओ। यो कारण बे आपरे दो ही ऊंटों रे माथे माल भरियो है। माल परो भर न कंवरा राम जी उठूं रवाना हो गया। अबे रवाना होया, बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे बुआ जावे। एन बोने पूरो डर हो, अठे सुनसान जंगल है, अठे गुंडा, चोर, लुटेरा, माओवादी, लूचा, लफंगा घणा है। पर आऊं हेंगों वसन आपने अठूं जावणो है। बे जावतो री वेळा तो ज्यों त्यों करन आगे कोई नगरी रे मों पूग गया। और उण नगरी रे मों आपरे बे व्यापार करे। संतोष कने माल हो जको संतोष बेस्यो, सुंदर कने कोई सामान पुळी हो जको बोए बेस्यो, एन वे बढ़िया अच्छो मुनाफो कमा लियो। अब वो बढ़िया अच्छो मुनाफो कमायो। अब दोनों भाईड़ों विचार देख्यो, भाई पहली बार आया हो। एन संतोष ने कह्यो, भाई थारी माता जी थारी अडीक करती होई, मैं ही घरे जाऊं। अब एक बार घरे हालो, एन हमें अब हेवा तो होया हो, हमके भळे व्यापार शुरू करो। हमके थोड़ो हलो माल लाओ। तो के हालो, पण घरे वास्ते कई सामान पुळी तो लेन जाओ। अब उण सुंदर ने तो शौक ही बंसी बजावणे री। संतोष ने बंसी बजावणे री कोई एड़ी शौक ही नी। पहला तो खुद रे वास्ते खरीदिया, एक संतोष तो कोई अंगूठी ही तांबे री जको अंगूठी खरीदी, और सुंदर एक बंसी खरीदी। एन भळे घर वास्ते कोई कपड़ा है, लत्ता है, कोई माता पिता रे वास्ते सामग्री है, कोई जूता है, चप्पल एड़ा खरीद ऊंटों रे माथे घाल दिया। घाल परान कंवरा राम जी बे दोनों मित्र उठूं रवाना हो गया। वे दोनों मित्र रवाना होया, बेवतो, बेवतो उणी सुनसान जंगल रे मों आया। बर जकी मन में बा घड़ी घड़ी बात घूमे ही नी, बा बात सासी हो गई। कहूँ बे गुंडा लुटेरा है जको आन घेरो घाल दियो। और लुटेरों कने घोड़ा लिवड़ा, पांच हात जणा हा। घोड़ा लिवड़ा ने ऊंटों रे दोळी घेरो परो घाल ने रोकाया ऊंट, नीसा उतरो। वो माल पाणी है जको मोने दे दो है। जणा उण संतोष कह्यो, बेटे रे बापो, मैं थारो बिगाड़ियो कहूँ, मैं गया धंधो करने, मैं कोई छोरी करन थोड़ी लाया हूँ। धंधो करन 2 रुपये री मजूरी करन मैं घरे जावां, थे जको मने लूटो क्यों? सुंदर वो बड़ो जाणकार आदमी हो, वो सेनापति रो बेटो, उण संतोष ने कहे, संतोष, ए घणा जणा है, एन आपे दो जणा हो, और दो जणा आपे इतना जणों मुकाबलो कर नी सको। आपे तो कोई कला ही और जीत सको, बाकी मुकाबलो करनो आपे जीत नी सको। घणा ही आपने दोनों ने तलवार चलावणी आवे। तेवड़ो तो अने दबा भी सको, कदाचित घणा है, आपणी करो पलड़ो हल्को पड़ जावे, तो आपने मार भी सके। एन युद्ध रे में पसे कई ठा को पड़े, पसे आपणे माथे दया कोनी को करे नी, अजे आप जीवता हो। जणो सुंदर संतोष ने आपरे हमें लेन कोई कोन रे में बात कह, बण लुटेरों ने कहे, भाई देखो, थे मने मारणा है कोनी, एन थारे धन संपत्ति सहीजे, ते थारे भले ही ले जाता रो। अर वो ठगों रो सरदार हो, आपरे आदमियों ने केवे, ऊंटों माथे जितो माल है जको हैंग लो रो आपणे घोड़ा माथे बांधो। है, घोड़ा माथे बांधो, ऊंटों रो 100 तो 100 ले जावता, माल पाणी है जको हैंग ले लो। बे यूं उण ठग रा आदमी ऊंटों रे माथूं माल उतारने गया न जेड़े सुंदर अन संतोष एक स्कीम खेली। सुंदर रे कने वा बंसी ले परी न सोने सोने आपरे गाबा रे मों घाल दी। सोने सोने मतलब यूं होमले ने लागणो सहीजे के कोई चीज छुपावे। एन संतोष आपरे मों बा तोंबे वाली हाथ रे मों अंगूठी नी, बा ले परी न पहला जमीन रे माथे नोखी, पसे उण अंगूठी रे माथे पग दे दियो। एन पग इण प्रकार दियो के कोई चीज ने अठे छुपा रिया है। एन उण ठगों रे सरदार उणी नजर पड़ी तो के अठे कांई है? के कांई कोनी। धक्को दियो जान उण संतोष रे। धक्को दियो, संतोष पासो हरक्यो ने अंगूठी लादी, अंगूठी है। छुपावो कीकर? के संतोष कह्यो, बेट रे बाप, मैं हासी बात कूं तने। थारे ले जाणो होवे तो पूरो धन संपत्ति ले जाओ, पण आ अंगूठी मत ले जाओ। आ अंगूठी थे छोड़ दो। एन जेड़े नु सुंदर धक्को पायो, थे अण गाबा रे मों कांई घाल्यो, कपड़ा में कांई घाल्यो? हाथ परा पकड़ बा बंसी बारे काढ़ी के छुपावे क्यों, अण में कांई है? जणो संतोष सुंदर बोलिया, थारे म्हारे ऊंट हमेत ले जाओ, भले ही ऊंट लेन जाता रहो, पण म्हारे बंसी ने अंगूठी मत ले जाओ। जणो उण ठग मन में विचार देख्यो रे, ऊंटों रे माथे इतो धन संपत्ति घालोड़ी, ऊंट ही दे। एन अंगूठी ने बंसी दे कोनी, एड़ो अण अंगूठी में न अण मुरली में है कांई? जणो मने पूछ्यो, मने बताओ, इणो कारण कांई? के मारो मती बापजी, मैं बता द्यूं। कह्यो, बोलो। कह्यो, इणो कारण मैं कांई बताऊं? आ बंसी है नी, आ अंगूठी आंगली रे मों परी पैर, अवे हाथ रे आंगली में पैरणी। एन पसे आप जणो आ बंसी बजावणी। अठे ही नी, आगे 12 कोस माथे एक बड़ी भाखरी है, भाखरी रे कने एक तालाब है, तालाब रे किनारे कई पक्षी बैठा है, वे पक्षी है जको पाणी पिए, उण पक्षियों ने उण बंसी री आवाज उड़ावणा। उण टेम रे मों आपरी जो मन रे मों इच्छा होई नी, जकी चीज आपने प्राप्त हो जाई, यानी जकी थे कदी कल्पना ही नी करी, वा चीज आपरे हाथे उठे हो जाई। जणो उण ठगों रे सरदार मन में विचार देख्यो, अब धन संपत्ति तो यूं ही लेन जाओ, करामात तो है जकी है मुरली में ही है। क्यों नी आप या मुरली ही लेन जाओ तो कीकर वे? अर मुरली ली री, बा अंगूठी ले ली, ऊंट बोने पासा दे दिया, धन संपत्ति हैंग ली री। जणो बे रवाना होण ढूका, ठगों रे सरदार कहे, आ बजावणी कदी? के बो मने ठा कोनी, के मार दूंला नी कह्यो तो। जणो बे जोण जोण डरता डरता के शनिवार रो दिन वे, एन शनिवार दिन थे थोरे माथे दिन आवे, तावड़ो तपे उण टाइम थे बजाजो, जको थोरे कुछ और और थाने प्राप्त हो जाए। ठग मन में बड़ो राजी हुआ, आज आपे काम जोर कियो। बढ़िया काम कर लियो। एन आपे बंसी रे जरिए, अंगूठी रे जरिए जको चीज चाहिए, बा चीज आपे हासिल कर सको। अब यूं परो कर ठग तो आपरे उठूं ले धन ना दौड़ाया घोड़ा। अर दबड़क, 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 धर मजलों, धर कोसों, धर मजलों, धर कोसों करतो, करतो आंखें अदीठ हो गया। ए संतोष न सुंदर मन रे मों बड़ा निराश होया। घरूं मन रे मों विचार करने गया, अबे धंधो करने जाओ। 12 एक महीना बारे धंधो कीनो, व्यापार कियो, 12 महीना री कमाई बे हैंग ले गया। घरे माता पिता वास्ते कोई 6 मन पूली लेन गया, वा हैंग लेन गया परा। आपरे मों बड़ो धोखो कर दियो। पण हे ईश्वर, हे भगवान, ओ हुयो जको तो मोरे हाथे मोड़ो ही हुयो। एन मोरे हाथे जको मोरे हाथे धोखो कियो, उणने सजा है जको हे प्रभु ईश्वर थने देणी। भगवान रे घरे देर तो है, पण भगवान रे घरे अंधेर नी है, क्योंकि मोड़ा वेगा ही भगवान उणने हिसाब ब्याज हमें चूकतो करे। ए दोई चिंता करता करता घरे गया, घरे जान संतोष आपरी माँ ने सारी बात बताई, सुंदर री बात बताई। अब सुंदर रे तो पिताजी सेनापति हा, राजा रे दरबार में। बोरे तो हाथ में ही सब फौज हो, जणो ने बे तो काम लगा सके, कटे युद्ध रे माथे ले जा सके। अब यूं परो करन बा सारी बात बताई, उण सुंदर रे पिताजी के, बेटा थे होश मत करो। बे सूर लुटेरा है, थे इण प्रकार रो काम करना है, बे शनिवार उठे आई। और बोने तो एड़ा है जको मजबूत पकड़ो, तो जिंदगी भर वे याद करी। और ए जको सुंदर न संतोष आपरे घरे बैठा है। अड़े शनिवार आलो दिन आयो। शनिवार रो दिन आयो, उण ठगों रे मन में विचार आयो कि हमें उण तलाव कने हालो। तळाव कने हालो न बंसी बजावो जको आपां ने नी जकी चीज कदी प्राप्त हुई, नी देखी, नी कल्पना करी, वा चीज आपां ने मिल जाई। एन वे ठगों रा आदमी हा जका हैंग विचार करे कि आपां ने उण किनारे क्यों ले जावे, कऊं करी, पाणी में धक्को देई, उठे कोई जौन आवे, लूटो, करो कऊं, उठे क्यों जाओ? ठगों रे सिरदार कहो, थे थोरे देखता ही रो, थोरे कईं नी करणो, थे थोरे बोला बोला हाथ जोड़ने ऊबा रो मारे कने। और वो ठगों रो सरदार हो। ठगों रो सरदार हो जको कईं है कि आगे उण तळाव रे कने जा, हाथ रे मों, डावे हाथ में बा अंगूठी पहरी। डावे हाथ रे मों अंगूठी पहरी, उण बाद रे मों लीनी मुरली हाथ रे मों, एन मुरली रे पूंपाड़ा मेलणा हुरू कर दिया। वा मुरली बजावणी हुरू करी, बजावतो बजावतो वे आगती पागती पक्षी हा जका सब उड़ गया परा। पक्षी मुरली ऊं डरता, मुरली री आवाज जोरदार ही, बहुत ज्यों जोर कर कर बजावे, क्योंकि उनने बहुत बड़ो लालच हो उण ठग ने। अड़ने बे जका ठग रा आदमी हा मन रे में विचार करे कि ए यूं जोर जोर हूं मुरली बजावे ने हाल तक मैं कईं देख्यो है कोनी। बात कऊं है, अठे होणो कऊं है आखिर, कईं चीज प्राप्त हुई अठे। बे यूं विचार करे, ठगों रो सरदार बोलियो, थे थोरे बोला बोला देखता रो। घणी एन केन करी तो जूत एड़ा पड़ेला। थे थोरे बोला बोला देख लो, आपां ने जकी चीज नी प्राप्त हुई, जकी आज मिली, कल्पना ही नी करी आपे, जकी मिल जाई। के मिली देख ले। अड़ने सब आंख्यों बंद कर बा मुरली बजावे, अड़ने बे हर झाड़कों रे माथों कूदणा हुरू होया राजा रा सैनिक। राजा रा सैनिक कोई 50 ही कूदिया। बे तो हात आठ जणा ही हा। जकां रे दोळी घेरो परो घाल, बांरे कने जका शस्त्र है खोस लिया, हाथ लारे बांध दिया, एन लारे हाथ परा बांध न बे गावड़ा कीकर बांधे, एन बे डोबा कीकर बांधे, ज्यों गळे रे मों हांकळ घाले। ज्यों है जको लारे हाथ परा बांध, हाथों रे मों बे रोंडू परा घाल बांने हेंगों ने हात आठ जणा पकड़िया। पकड़िया न जेड़े संतोष न सुंदर होमे। और वे दोनों ने कह्यो, आपरे सेनापति ने कह्यो, आप थोड़ी मोने बात करण दो। के बात कर लो। एन उण सुंदर कह्यो, कीकर मुरली हूं मैं तो को कह्यो ना कि जकी चीज थी कल्पना नी करी, वा हुई, हुई कि नी हुई, वो हागी ज हूं मैं सुंदर। थोरे मुरली चाईजती, हैं? थोरे चाईजती अंगूठी। अब अंगूठी हाथ में पैरोड़ी राखो और मुरली बजावता रो। जिंदगी भर थोने तो मुरली रे पूंपाड़ा ही बोलावणा है। हमें थोने जको बारे कोनी को छोड़े, घणा दुनिया लोगों ने ठगतो ने। अने मोरे कने वो धन संपत्ति लूटी जको वो थोरो अड्डो कटे बताओ। एन बेटों ने झाल कूटणा हुरू किया। हगड़ा ठोकिया ने होकरिया, अरे बाप जी बतावो, बाप जी बतावो। बोर के ठिकाणो वो अड्डो बतायो और धन संपत्ति हैंग ली री। एन ले जान दे राजा रे दरबार। राजा कह्यो, सेनापति जी, ओ कईं है कि ओ तो म्हारे जको सुंदर ने संतोष ने दुख दियो है। एन कने धन संपत्ति हैंग ली री, और ही जगह दो री, बाकी है जकी राजकोष में जमा कर दो। एन कदी गरीब दीन दुखी रे काम आई, ए जको मिनखों ने लूट लूट भेळी करी है। एन ओने बहुत बुरी है जको सजा देवणी करो। राजा कह्यो, भाई, इतना बड़ा अपराधी है, लोगों ने दुख दियो है, और मिनखों ने दुख देन भळे इण संसार रे मोय जीवता रहने लायक है, ओने तो फांसी री सजा देणी चाहिए, पण ए तरीके हूं पकड़ीज्या, आप ही आन ओए तो सरेंडर कियो दे, क्योंकि आप ही आन जाळ रे मों पड़िया बाद देखो हिरणी रो बच्चो जान शेर री गुफा रे आगे गयो ज्यों। ओने उम्र कैद री सजा दे दो। बे हात आठ जणा जकों ने उम्र कैद री दे दी सजा। राजा रे दरबार में उठे काम करे। अड़ने सेनापति और राजा आपस में बात करी कि भई वो संतोष है जो कि बड़ो अच्छो आदमी है, एन इने अठे राजकोष रे में कोई नौकरी दो। संतोष ने एक सैनिक री नौकरी दीनी, सुंदर ने सैनिक री नौकरी दीनी। सुंदर संतोष उठे वो शस्त्र सलावणा, तीरंदाजी करणी, भाला फेंकणा, वे सब सीखे। एन दोनों है जको उठे राजा रे दरबार में नौकरी लाग गया। अबे जको संतोष रे काम हाले, उणे पिताजी तो व्यापारी हा, पिताजी जाता रिया। एक बार तो कामड़ो सब ठप हो गयो, लेकिन एक अच्छे मित्र री संगत हूं, सुंदर जेड़े मित्र री संगत करी, वांरा जको बेड़ा पार वे गया। और अबे जको आराम रेवे, एन आगे जान संतोष है जको आपरो ब्याव शादी करे, एन बींदणी बे हाऊ बू आपस में रेवे घरे प्रेम हूं, संतोष नौकरी करे और खाया पिया राज किया। तो इण कहाणी रो कहवण नो सरलार्थ ओ है, मतलब तात्पर्य ओ है कि माँ बाप के उण मार्ग बेवणो, उण मिनख ने कदी जिंदगी में फोड़ा नहीं पड़े। क्योंकि संतोष वो आपरे पिताजी रे कहणे में बुओ और अच्छे मिनख री संगत करी, अच्छो काम कियो, जणो अंत समय रे में देखो मिनख ने एक बार दुख तो भोगणो पड़े, लेकिन फेर है जको पासो सुख आ जावे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।